अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सुबहानल्लाहि व बिहम्दिही सुबहानल्लाहिल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीमा व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीमा व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। आज फ्रैंकफर्ट के अंदर बड़ा खूबसूरत मौसम है। सैटरडे का दिन है और नए साल के अंदर पहला वीकेंड। गाड़ियां ज़्यादा आपको नज़र नहीं आ रही हस्बे मामूल, क्योंकि आज काम का दिन नहीं है बहुत सारे लोगों के लिए। आप साल से एक चीज़ देख रहे हैं पाकिस्तान में, मतलब ये कोई नई बात नहीं है कि जब से पाकिस्तान बना है वहाँ मजहबी मुनाफरत एक दूसरे के ख़िलाफ़ अकीदों की बुनियाद पे कभी कोई इतराज़ कभी कोई इतराज़ लगा के एक दूसरे को कुफ्र के फतवों के साथ जो मटाने की कोशिश की जाती है या उनको नीचा दिखाने की कोशिश की जाती है। और जो बच्चे आगे बड़े होते हैं वो जिस फ़िरके से ताल्लुक़ रखते हैं वही काम आगे जारी रखते हैं। ये काम आज पहली दफ़ा नहीं हुआ या इस ज़माने में पहली बार नहीं हुआ, बल्कि जब से मज़ाहिब इस दुनिया में आए हैं ये काम जारी है। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को किसी ने पूछा था कि आखिरी ज़माने में जो जमात ये दावा करेगी कि हम सच्चे हैं और बाकी जो हैं दूसरे वो झूठे हैं, तो क्या उसका तरीका क्या होगा उसको ये जानने का कोई? तो उसका जो जवाब नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दिया वो आज इस ज़माने में जो मामूर ज़माना थे उनके बाद चौथे खलीफा उनकी ज़ुबान से अगर हम सुनते हैं तो उसका ज़्यादा मज़ा आएगा। तो ये सुने और फिर वो लोग जो ये समझते हैं कि हम ये बड़े अच्छे काम कर रहे हैं, बड़ा नेकी का काम है, हमने इस्लाम की कुर्बानी की है, मसाजिद के मीनार तोड़ के, मसाजिद के महराब तोड़ के, कब्रों को मसमार करके या और जुल्म रवा रख के, उनके लिए ये आंखें खोल देने वाला एक पैगाम है या खूबसूरत अल्फाज हैं। जिन लोगों के पास थोड़ी अक्ल कुछ सेंस है उनके लिए सोचने का मुकाम है। चले ये सुनते हैं, बाकी फिर आगे। मगर हजरत अक़दस मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान नबूवत देखें, कैसा वाज़ेह साफ दिमाग खुदा ने दिया था। मुश्किल से मुश्किल मामले को आसान फरमा देते थे। आपने जवाब दिया कि कौन सा मुश्किल काम है, मा अना अलैहि व अस्हाबी। सच्चे को पहचानने का तरीक ये होगा कि जिस हाल पर मैं हूं और मेरे सहाबा हैं, जो सच्चा फिरका उस जमाने में आएगा उसका यही हाल होगा। ये हाल देखना तो कोई मुश्किल नहीं होता, दलीलें निकालनी और मंतकी एज पेज को समझना ही मुश्किल काम है। लेकिन जाहिरी तौर पर जो हाल गुजर रहे होते हैं कौमों के, वो पहचानने मुश्किल नहीं होते। हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और आपके गुलामों का क्या हाल था, इस बारे में तो किसी मुसलमान को कोई भी शक की गुंजाइश नहीं। पढ़ा लिखा हो अनपढ़ हो, उसको ये पता होगा कि कलमा पढ़ने वालों को गलियों में घसीटा जाता था, सजाएं दी जाती थी, कलमा पढ़ने के हक से महरूम रखा जाता था। तभी बिलाल पैदा हुए हैं, तभी वो अजीमुशान औरतें पैदा हुई हैं जिनको धूप में खड़ा करके ज़िरे पहना के गर्मी में अजाब दे दे के मारा गया और गलियों में घसीट घसीट के कुत्तों की तरह उनसे ये सलूक किया गया मुसलमानों से, इस जुर्म में कि तुम कलमा पढ़ते हो। ये हाल था या नहीं था? बिल्कुल खुला खुला हाल था। मस्जिदें बनाने से रोका गया, मस्जिदों को घरों के अंदर जाके भी मुनज़्ज़म किया गया। हज़रत अबू बकर सिद्दीक ने रज़ी अल्लाह तआला अन्हु ने बाहर चूंकि इजाजत नहीं थी, अपने घर के सेन में मस्जिद बनाई। हमला करके यलगार करके लोग पहुंचे कि तुम्हें खुदा की इबादत का क्या हक है, तुम गंदे पलीद लोग, वहां से उस मस्जिद को मिटा दिया। आपको हज से रोका गया, आपको अपने फराइज मनसिबी इबादत से रोका गया, यहां तक कि कुरान करीम ने उसका जिक्र फरमाया।
کتنا اندھیر، کتنا ظلم ہے. ینہا عبدن اذا صلی، کچھ بدبخت ایسے لوگ ہیں جو عبادت سے روکتے ہیں، جو خدا کی عبادت ہے. ایک بندہ کہتا ہے میں اپنے رب کی عبادت کر رہا ہوں، کہتے ہیں تمہیں کیا حق ہے، ہم تمہیں روکیں گے. یہ سارا سلوک حضرت رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم اور آپ کے غلاموں سے ہوا، اور یہ اعلان کیے گئے کہ ان کی بیویاں حرام ہو گئیں، ان کو طلاقیں مل گئیں، جو مسلمان ہو جائے وہ آٹومیٹکلی اس کی شادی منسوخ، ان کے بچے اپنے والدین کا ورثہ پانے سے محروم، ان کے مکان لوٹ لو، ان کو گھروں سے نکال دو، اعلان کرو کہ اب تمہاری ہمارے یہاں کوئی گنجائش موجود نہیں، اب ہم تمہیں نیست و نابود کر کے چھوڑیں گے، یا اپنا مذہب تبدیل کرو اور ہمارے اندر واپس آؤ، ورنہ اس ملک میں تمہارے زندہ رہنے کا کوئی حق نہیں. یہ حقیقت کس مسلمان پہ پوشیدہ ہے آج بتائیں؟ پڑھا لکھا ہو یا ان پڑھ ہو، ہر ایک کو پتہ کہ یہ سلوک تھا. اور یہ سلوک جماعت احمدیہ کے ساتھ کس نے کیا ہے؟ ایک فرقے نے، دو فرقوں نے. اجماع ہوا ہے، اسی اجماع کے نتیجے میں بڑے فخر کے ساتھ سارے پاکستان میں مولوی زندناتے پھرتے ہیں، اور یہاں آ کر ان کو بھی بتاتے ہیں تم بھی شامل ہو جاؤ ہمارے ساتھ، تم یہاں بیٹھے کیا کر رہے ہو، اتنا ثواب کا کام، اتنا نیکی کا کام، کہ ہم کلمے سے روک رہے ہیں بدبختوں کو، ناپاکوں کو، اور تم پڑھنے دیتے ہو ان کو، تم بھی ان کو قتل کرو، تم بھی ان کو لوٹو. ان کا کیا حق ہے نمازیں پڑھیں؟ ہمارا حق ہے، خدا ہمارا ہے، ان کا نہیں ہے. ان کا کیا حق ہے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی تعریف کریں؟ ان کا کوئی حق نہیں، یہ ناپاک اور گندے لوگ ہیں. وہ سارے جرائم جو حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم اور آپ کے غلاموں کے خلاف دشمنان اسلام کر رہے تھے، وہ ان سارے جرائم کی مرتکب آج یہ 72 کی جمعیت ہے، اور عدالتوں میں گواہی دے چکے ہیں. جانتے ہیں ہم کیا کر رہے ہیں، یہ نہیں کہ ناواقف ہیں. کوئٹہ کی عدالت میں جب مسجد مسمار کی گئی اور احمدیوں کو کلمہ کے پڑھنے کے جرم میں قیدوں میں ڈالا گیا، تو عدالت میں ان کے جو جمعیت کا حفاظت ختم نبوت کی جمعیت تھی، ان کا صوبائی صدر ہے، وہ بیان دے رہا ہے. وکیل نے اس سے پوچھا کہ آپ یہ بتائیں کہ یہ سب کچھ جو آپ اس وقت احمدیوں سے کر رہے ہیں، حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے زمانے میں یہ کون کس سے کیا کرتا تھا؟ جواب تھا کہ مشرک محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اور آپ کے ساتھیوں سے یہی کچھ کیا کرتے تھے. ریکارڈڈ ہے یہ عدالت میں.